ఎలాగైతే సముద్రం నిచ్చలంగా ప్రశాంతంగా ఉంటుందో అదేవిధంగా ఎన్నో వాంఛనీయ వస్తువులు తన చుట్టూ వస్తువు ఉన్న చలించని యోగి శాంతిని పొందుతాడు కోరికలను సంతృప్తిపరుచుకోవటానికే కృషి చేసే వ్యక్తి ఇది పొందలేడు రెండవ అధ్యాయం ഡഭയവശ്ലോകം പദവിച്ചേദം അപൂർവമാണം അചി പ്രതിഷ്ടം സമുദ്രം അപഹ പ്രവിശ് തദ്വന്തി സഹിം నోతి న కామ కామి ప్రతిపదార్థం అపూర్వమాణం అన్ని దిశల నుండి నిండి అచల ప్రతిష్టం కలవరపడని సముద్రం సముద్రము ఆపహ నీరు ప్రవిశంతి వచ్చిన యద్వత్ ఎలాగో తద్వత్ అలాగే కామహ కోరికలు ఎం ఎవరికైతే ప్రవశంతి వచ్చునో సర్వే అన్ని సహా ఆ వ్యక్తి శాంతిం శాంతి అప్నోతి పొందును కాదు కామ కామి కోరికలను సంతృప్తిపరుచుకునే కృషి చేసేవాడు ధ్యాన వివరణ ఎన్నో నదుల వరదలా వచ్చి నిత్యము కలుస్తూ ఉన్న సముద్రానికి తన ప్రశాంతను నిలుపుకునే విలక్షణమైన సమర్థత ఉంది ప్రపంచంలోని అన్ని నదులు సముద్రంలోకి వచ్చి పొర్లిపోతూ ఉంటాయి కానీ సముద్రం మాత్రం పొంగదు తరగదు శ్రీకృష్ణుడు అపూర్వమాణ్యం అన్ని దిశల నుండి నిండిన అనే పదాన్ని వాడాడు అంటే వానాకాలంలో కూడా నదులు వరదలలా వచ్చి చేరిన అవి సముద్రాన్ని పొంగేలా చేయలేవు అదేవిధంగా జ్ఞానోదయమైన ముని శారీరక అవసరాలకు ఇంద్రియ వస్తువులను వాడుకుంటున్నా లేదా అవేమీ లేకపోయినా సరే ప్రశాంత చిత్తంతో ఉండి చలించకుండా ఉంటాడు కేవలం అలాంటి యోగి మాత్రమే నిజమైన శాంతిని పొందుతాడు ప్రజా బీట్స్ పరోక్షంగా

మచల ప్రతిష్టం సముద్రమాప ఎఫ్ సౌండ్ ఎఫ్ శబ్దం చెప్పాలి శాలకిన్ శివ యద్వత్ సముద్రమాప సముద్రమాపఫ్ యద్వత్ तद्वत् कामायं तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे प्रविशन्ति सर्वे श लक्ष्व तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति श लक्ष्व शशान्तिमाप्नोति मि आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामि No matter how many rivers rush into the ocean, the ocean does not swell. Similarly, if unavoidable worldly intentions rush into the mind of a yogi due to past karma, he remains undisturbed. Such desires simply subside, leaving him in peace. Those who are constantly troubled by desires will ever be restless, stripped of peace of mind. సముద్రంలో కొత్తగా ఎన్ని నదీ ప్రవాహాలు ప్రవేశించినా ఏ విధంగా అది పొంగదో అదే విధంగా ప్రారంభవశాన అనివార్యాలైన విషయవాంఛలు ప్రవేశించినా యోగి మనస్సులో అవి విలీనమైపోతూ ఉంటాయి అట్టి జ్ఞానియే శాంతిని పొందుతున్నాడు అతని మనస్సుకు ఎట్టి బాధలు ఉండవు కానీ ప్రాపంచిక విషయాలను కోరేవారికి ఎప్పుడూ అశాంతియే आपूर्यमाणमचल मा प्रतिष्ठम् आपूर्यमाणमचल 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 प्रतिष्ठम् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठम् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् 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 आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठम् समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठम् समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं यद्वत। समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठम् समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत्कामायं प्रविशन्ति सर्वे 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 सशान्तिमाप्नोति न कामकामी सशान्तिमाप्नोति न कामकामी सशान्ति मापनोति न कामकामी सशान्ति मापनोति न कामकामी सशि मापनोति नकामकामी सशान्ति माति न कामकामी सशान्ति मापनोति न कामकामी सशि माप्नोति न कामकामी सशि मापनोति न कामकामी सशान्तिमाप्नोति न कामकामी तद्वत्कामायं प्रविशन्ति सर्वे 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 सशान्तिमाप्नोति न कामकामी आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामी आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामे आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामी आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामे आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत्कामायं प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामी आपूर्यमाणमचलप्रतिष्ठम् समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामी आपूर्यमाणमचलप्रतिष्ठम् समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामे आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः यद्वत। प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायम् प्रविशन्ति सर्वे सशान्तिमाप्नोति न कामकामी आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामे आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकानि